पोते नबी से जो गुलामी जो कदर थी जे कर नमाज पढ़ो कुछ चवंदा जे कर नमाज पढ़ो ओ मुझा दिलो मुझा दोस्तों मुझा भाइरो मातांगे मन थकरावा मेड़ करावा तवेली शैतान जे धोखे में ना जो बेली नफ्स जे शाला दे पाणगे तरकायो ना बेली यहूदी ने नसारनी चाल में फासो ना बाण संभालो कमियों को तायूं सबने म्यान कोई भी गुनाह को खाली ना है पर माता के मिंथ दो क्या मेड़ दो क्या बेली पान में नमाज पैदा क्यों बेनमाजी को ईमान तो निकलो नहीं बेनमाजी को नबी सही गुलामी दी निकली नहीं बेनमाजी दुनिया आखिरत में तबाह बर्बाद तो थे बेनमाजी दुनिया आखिरत में रुसवाए ख्वार तो थे मुझे प्यारे सही मुझे आका सही मुझे रब सही फरमायो बेनमाज़िन जो मां मोहम्मद करीम सा वास्तो ही ना है सही फरमायो बेनमाज़िन जो मुझे असहाब आल बैतुल्लाह वास्तो ही ना है मुझे प्यारे सही फरमायो बेनमाज़िन जी मां मोहम्मद करीम शफाअत ही न कर सही फरमायो क़यामत जे ॾियारे बेनमाज़ी कब्र लो तारिया वेंदा माण्हुनि वारियूं सूरतूं उन्हनि खे न मिलियूं अल्लाह करण वारियूं मुंडियूं कुतन ऐं खिंजीरनि वारियूं मुंडियूं बेनमाज़िन के दई काफरन सा गड प्यारे काफरन सा गड बेनमाज़न के कुटाए सटाए ओदे कल जहन्नम जी बाय में शुराई ये वरी जो नमाज ते आशा मेरे मौलवी ता सा जो मथो खादी बैठा हो अल्लाह जाने तो है कुरान मजीद मुझे हथन में आ बेनमाजी दुनिया आखिरत में तबाह बर्बाद तो पहली नमाज पढ़ो ईमान बचायो नबी से गुलामी बचायो मता क़यामत जे ॾियारे पोइ सथा वेठा पोइ थारो जो को फायदो न थींदो नमाज देना है बाकी शादी जे नमाज देना हो जे हां हजरत इमाम हुसैन करबला जे मैदान में नमाज न पढ़े अल्लाह आओ के ना हिक्की नमाज भी हज़रत इमाम हुसैन को करबला के मैदान में कज़ा न थी हिक्की फर्जी नमाज तो करबला के मैदान में पढ़दा रहा पर तहज्जुद जी नमाज भी कज़ा कादा आस्ते के सुभान अल्लाह नारे तकबीर शाने सुन हुसैन तुझे हुसैन मुझे हुसैन बा हुसैन तुझे हुसैन इमाम हुसैन पंजगाना नमाज भी पढ़दो आयो तहज्जुद जी नमाज भी पढ़दो आयो पर अल्लाह जी जात जो कसमा हजरत इमाम हुसैन जी फैमिली हजरत इमाम हुसैन जा भाइर हजरत इमाम हुसैन जा बचड़ा हजरत इमाम हुसैन जा दोस्त यार उहे भी करबला जे मैदान में पंजगाना नमाज सां गॾु तहज्जुद जी नमाज भी पढ़दा रहा इदा आशिका आल बेत नमाज जा परवाना असा के नमाज जी अहमियत समझाया अदा मां ता पुछा दो क्या जेकर हजरत इमाम हुसैन करबला जे मैदान में नमाज न पढ़िया या उन जा साथी या भाइर या फैमिली तो मयार होया न गलायो न था पानी बंदा मानी बंदा 7 तारीख करबला जे मैदान में पहुंचान 7 को पानी बंद 7 8 9 10 मानी भी अल्लाह अकबर एड़ी वक्त में नमाज़ा पढ़दा था ऐं ॾहीं जी बेपारी वारी नमाज जो टाइम ॾिसी हेरे न्यारियो अजीब ॻाल्हि थो ॿुधायांव अल्लाह हज़रत इमाम हुसैन जो नमाज सां प्यार तो समझायांव बेपारी जी नमाज जो टाइम ॾिसी ॾहीं वारे ॾींहं जो पाण पंहिंजनि साथियुनि खे फरमायो तीरनि तलवारनि खे हेठि कयो ऐं हुननि ज़ालिम सां ॻाल्हायूं ज़ालिमो
ता जुल्म जी इंतहा कयो चाहो पर पो भी माके ता जो क्या सा ता मुसलमान आयो कलमो मुझे नाने ते भरियो तव ता जे मथो भी नमाज फर्जा बे पारी नमाज जो टाइम थी चुको आ मां नमाज शुरू तो कराया हे मुझा साथी मुझे कठ नमाज पढ़दा ता के भी दावत जा अचो ता भी नमाज में शरीक जो ता भी पांजे मथो कर्ज के लायो पाण दे नमाज पढ़दा रहा पर जालमन के भी सद क्यों अचो पढ़ो नमाज फर्जा ता दे नमाज एदी फर्जियत जी अहमियत समझाया जो हुनन जो भी फर्ज कदा करण न था छर अज आल बेत जे औदार सराना ठुप नमाज जे वेठो न था अचो बे बारी जी नमाज हजरत इमाम हुसैन पढ़ाई हजरत इमाम हुसैन जा साथी ऐं कुछ तो जालिम भी हजरत इमाम हुसैन सां गॾु नमाज में शरीक थिया पर जॾहिं ॾहीं जी शाम थी टे प्यारी जी नमाज जो टाइम आयो सब साथी शहीद थिया भाइर शहीद थिया पुट शहीद थिया पान अकेलो हजरत इमाम हुसैन बचो 121 घाव हजरत इमाम हुसैन जे जिस्म मुबारक में उथण जी ताकत ना है अल्लाह अकबर कबीरा नमाज पढ़ण जी ताकत ना है एहे वक्त में भी पान साईं फरमाइंदा जालिमो ता जुल्म जी इंतहा करे छरिया मुजन कबीरन के शहीद कियो पर सगीरन के भी माफ न कियो मुजन भाइरन के शहीद कियो मुजन पुटन के शहीद कियो मुजन साथन के शहीद कियो पर मुखे भी 121 घाव है मुझो सजो जिस्म मुबारक खून मुबारक में रंगीन बने पिया पानी बंद कयो ठाओ पानी बंद कयो ठाओ जालिमो हर जुल्म हर सितम हर तकलीफ में इमाम हुसैन बर्दाश्त करन ला तैयार पर ता के खबर आ तो मुझो नमाज आइलो प्यारा जो एकड़ी नमाज भी मां करबला जे मैदान में कजा न किया हाने नमाज टे पारी जो टाइम जियो आ खबर ना है अल्लाह जिंदगी मुछा साथ दे अल्लाह न तेजे करे मां ता के चवा तो थोड़ी मुखे मोहलत दो तो मां टे पारी जी नमाज भी पढ़ी रोतीरन तलवारन के पास रोकियो अल्लाह जालिम खिलंदा हजरत इमाम हुसैन ने फरमाया से किए तू नमाज पढ़ दे असा तो के पानी नहीं दा तो कहला पाण फरमायो जालिम कहां जे पानी की जरूरत है ना है फतयम्मु सईदन तय्यबा अल्लाह जो कुमा जे पानी न मिले त ईमान वारो मिट्टी साथे में करे भी नमाज पढ़ो मा ओतरो ही सवाब नसीब फरमाए पाण उठण जी ताकत ना है 121 घाव का मजाक अल्लाह अकबर चैनियन जी बुखा चैनियन जो न्या भाइरन जो सदमो पुटन जो सदमो दोस्तन यारन जा जनाजा खंजे सामो एरे वक्त में भी नमाज आईली पान साईं उठया करबला जे मैदान में हजरत इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला फरमाए चादर मुबारक विछाए ऐं नमाज शुरू दा फरमान ते पारी जी अल्लाह अकबर करे सना पढ़ी ऐं अलहम्दु शरीफ दा पढ़ अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमान एक रकात पढ़ी बी रकात जे हजरत इमाम सजदे में दो अल्लाह अकबर कबीरा नमाज की हालत में सजदे की हालत में जालिम हजरत इमाम हुसैन के तीर चुटन शुरू दा कर पान दा वे जालिम लिखम तसी हैरान परेशान हजरत इमाम हुसैन के तीर हणो पिया तीर हजरत इमाम हुसैन जे जिस्म मुबारक के लगन पिया हजरत इमाम हुसैन जे जिस्म मुबारक मा खून मुबारक या फुआरा वान पिया
पर साहिरान परेशान जणिए पियो महसूस थे तद इमाम हुसैन के तीरन लगण जी खबर ही नथी पे न की शिरक पिया भरन न की झटको प्यालन एडो अल्लाह जे इश्क अल्लाह जी नमाज में गुम हुआ तने अल्लाह वारे हज़रत इमाम हुसैन जी नमाज के सरायो जे न मंदिर में न मस्जिद में न बैतुल्लाह के दीवारों के साए में नमाज इश्क अदा होती है तलवारों के साए में वही पे अल्लाह वाले हज़रत इमाम हुसैन जे सजदे के सरायो जे अली बाबा नबी नाना निस्बत हो तो ऐसी हो चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो हेरो किरण तलवार जी बरसाती बरसे हेरो हज़रत इमाम हुसैन सजदे में आ नमाज में आ ज़ुबान मुबारक से ही जुमला जारी है सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला केडो हज़रत इमाम हुसैन जो इश्क नमाज केडी मोहब्बत हज़रत इमाम हुसैन जी नमाज अजो आल बेतन जा उबदार सदायण वाला नमाज जे वेझे ही नथा चो जे में नमाज ना है वो नबी से जो आशिक न थी चो जे में नमाज ना है वो आल बेतन जो उबदार न थी सके आल बेत वदा परवाना नमाज आज जिन्हें किए वखान कने अल्लाह ने कुरान में ही फरमायो ततजाफा जुनूबहुम अनिल मज़ाजिज यदून रब्बहुम खौफन व तमअन व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून सुभान बीजा जल्ला नहीं अज़ाल बेतनी तारी वगैरह नमाज दी फरमाए वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा फरमाए रुक्कान सुज्जदन यब्तगून फज़लन मिनल्लाहि व रिज़वाना सीमाहुम फी वजूहिहिम मिन असरि सुजूद ज़ालिका मसलुहुम फित-तौरात व मसलुहुम फिल इंजील अल्लाह ने फरमाया अली मुझे एडी नमाज पढ़ी एड़ा सजदा ने जो नेड़ ते सजदन जा निशान अल्लाह ने फरमाया अली जी नमाज सजदन जी तारीफ मां तौरात इंजील में अगे ही करे छे मुझे अजीजो हज़रत अली से वदो नमाजी हो सजी जिंदगी हज़रत अली से हिकड़ी नमाज भी कज़ा फर्ज़ी न सजी जिंदगी जंग जो मैदान और जंग के मैदान में नबी सल्लल्लाहु फरमायो नमाज पढ़ो पान सही नमाज पढ़ी ऐं कुछ सहाबा नमाज पढ़ी वेठा हज़रत अली से फरमायो मां नमाज जी तैयारी हो गया तो नबी सल्लल्लाहु आया फरमायो सोच दादी मां मोहम्मद करीम के थकावट दिया आराम जी जरूरत
हज़रत अली ने फरमायो मां साईं के फरमायो साईं मां बिस्तरे जो इंतजाम क्या साईं फरमायो सोच बिस्तरे जो इंतजाम न कर तुम पांजो झोल विछाए तो मां मोहम्मद करीम पांजो मुंह मुबारक तुझे झोल में रखी झट घड़ी आराम पजीर थिया अरे न्यारियो हज़रत अली साईं फरमायो मां झोल विछायम साईं मुंह मुबारक रखन फरमायो साईं के निंद्र वठी वई साईं के आराम अची वियो हज़रत अली साईं फरमायो मां नमाज़ टे पैरी जी न पढ़ी सघियोसि मां सिज ॾे नज़र कयो सिज गुरूब थियण वारो हो नमाज़ टे पैरी वारी कज़ा पई थिए हज़रत अली साईं फरमायो मां सोने मोहम्मद करीम के उथारे भी न पियो सघां ऐं सिज के ॾिसां पियो त सिज भॻो थो वञे नमाज़ टे पैरी जी कज़ा थी थिए त बेअख्तियार मां अलीअ जे अखियुनि में पाणी वेई त सारी ज़िंदगी मां अलीअ खां हिकिड़ी नमाज़ कज़ा न थी आज नमाज़ कज़ा पई थिए जीअं हज़रत अली जे अखियुनि मुबारक मां पाणी वरियो त नबी साईं जे चेहरे मुबारक ते पियो साईं सुजाग थिया फरमायो सोच खेल जाए छो तो अखियुनि में पाणी आरे हज़रत अली साईं फरमायो साईं सारी ज़िंदगी मां अलीअ खां हिकिड़ी नमाज़ कज़ा न थी हाणे ये नमाज़ टे पैरी वारी कज़ा पई थिए मां नमाज़ कान पढ़ी आहे अञा तयारी कयां पियो नमाज़ पढ़ण जी तव्हां अचियो ऐं तव्हां फरमायो झोल विछाए अली त मां आराम कयां साईं मां तव्हांखे चई न सघियो साईं मां नमाज़ कान पढ़ी आहे हाणे सिज गुरू पियो थिए नमाज़ कज़ा पई थिए दुख जे करे बेख्तियार अखियुनि में पाणी वड़ियो आहे साईं हज़रत अली साईं रोअण खे ॾिसी हथरां मुबारक मथे खण फरमायो ओ मुंहिंजा अल्लाह साईं सारी ज़िंदगी मुझे सोच खां मुझे न्याणे खां मुझे अलीअ खां हिकिड़ी नमाज़ भी कज़ा न थी आहे अॼु नमाज़ पई कज़ा थिए तेन खां इहो दुख ई न वेंदो महिरबानी फरमाए मां रहमतुल आलमीन जा हथरा क़बूल फरमाए अल्लाह साईं सिज के रिवज़ की अरणी ते पारी वारो सिज करे बिहार त मुंहिंजो सोच अली नमाज़ पढ़ी वठे नबी साईं नबूवत वारा हथरा मुबारक मथे क्या अरे न्यारियो अल्लाह दुआ कबूल फरमाई सिज के रिवस गियर लगे सुभान अल्लाह सिज पोइते मोटियो टे पारी वारो सिज थी बीठो हज़रत अली साईं वयो आराम सां वज़ू कयई नमाज़ पढ़ी जॾहिं आयो पे त मुर्कदो आयो खिलंदो आयो साईं जन फरमाया दे हाल हाल सोच ते साईं दिल ठरी साईं अल्लाह जो फज़ल थियो ता दुआ घुरी सिज पोइते मोटियो जे करे अॼु मां को नमाज़ कज़ा थिया त सॼी ज़िंदगी इहो कज़ा नमाज़ वारो दुख मां अलीअ जे दिल में न वञे हेॾो हज़रत अली साईं आशिक़ नमाज़ जो परवाह मुंहिंजा अज़ीज़ो मुंहिंजा दोस्तो वॾो हज़रत अली साईं आशिक़ नमाज़ जो परवाह न हो पतंग हिकिड़े जंग जे मैदान में हज़रत अली साईं ने पिनी मुबारक में तीर लॻो पाण साईं सत ॾेई तीर खे गॾियो अल्लाह जो शेर हो जी जो सत ने तीर के तीर त निकतो पर तीर जी शेष हज़रत अली साईं जे पिनी जे हॾे मुबारक में फांसी पई नबी साईं ने आयो साईं तीर मुझे पिनी में लगो मालिया सत ॾेई तीर के गॾियो पर तीर जी शेष मालिया जे हॾे में फांसी पई आहे साईं मांखे ॾाढो ई ज़ात हुजे ॾाढो सूर थो थिए पाण साईं फरमायो सोच परेशान न थी पाण साईं बिन साहबा के फरमायो वञो जला खे वठी अचो त उहो जला जी तिखो औज़ार हज़रत अली साईं जे पिनी मुबारक जे गोश्त ते रखी पिनी मुबारक के चीरे करे हॾीअ में या शेद कढी विझे बस साहबी विया न जला खे वठी आया जला आयो तेले मां तिखो ज़ार करे ऐं हज़रत अली साईं
जी पिनी मुबारक दे रखी हज़रत अली सैन के थोड़ो चीर ने हज़रत अली सैन को दान की वई ऐं जरा के चई यार हेडो इज़ाब हेडी तकलीफ जरा जो सैन गोश्त चीर जे तो तकलीफ तो पानी जाए देनी हज़रत अली सैन फरमायो माखे तीर जी शेदी कढाणी ना है जरा तिखो ज़ार चेहरे में जी वापस को मोटे नबी सैन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आगे और जरा कादे तो जी अली जी तीर वाली शेद कदे ही करना जरा जो सैन अली कढणे न तो रे चे तो मुके इजाद थे मागे तकलीफ दिए जे सैन तिखो ज़ारा गोश्त चीर बहुत तकलीफ आईंदी सैन फरमाया जरा हाली माठ करे वे यार नमाज जो टाइम जो अली जड़े नमाज में बींदो आद जणो दुनिया जे जान में नोगा फोन में चीरे करे हज़रत अली सैन पिनी मुबारक के चीरे करे बाद में या तीर वाली शेद कठी वट जान हज़रत अली सैन के नमाज जी हालत में खबर ही कार अरे न्यारो हज़रत अली सैन जी नमाज में बिठा जरा आयो अजी हज़रत अली सैन जी पिनी मुबारक जो गोश्त के चीरे शेद कढी पट्टी वेड़े हलो हज़रत अली सैन नमाज पूरी फरमाए ये जो सलाम फेराए तो नुख दे रत नजर आई पिनी जे मथों पट्टी वेड़े नजर आई पुछा के यार हे शाय संतन खिली जवाब न साईं ताजी तकलीफ खत्म थी जेका हाडे में शेद फाथल हुई जरा वो कढी ताजा परेशान थी हज़रत अली सैन फरमायो मुके कसम अल्लाह जी ज़ात जो मुके किविल जे चक जेतरो भी इज़ाब महसूस कर एडो आशिको हज़रत अली सैन नमाज परवानो केड़ा केड़ा हज़रत अली सैन जा परवाना हो तुम देखो तुम्हारे साथ सब हज़रत अली सैन जा परवाना हो आशिको आलबे तंजा हवदार हो अजनादो के इंशाअल्लाह पक्का नमाजी जेकॾहिं जाई पाई तव्हांजी अरबत सां मोहबत जेकॾहिं जाई पाई हज़रत अली सैन जा आशिको त महिरबानी करे पाण में नमाज़ पैदा कयो जेकॾहिं जाई पाई नबी सैन जा परवाना हो पाण में नमाज़ पैदा कयो मुंहिंजे मिठे मोहम्मद करीम जी ग़ुलामी जो क़दुरु कयो ईअं न थिए जो क़यामत जे ॾियारे रत जा फुड़ारो दुआ आहे त अल्लाह ताला मुंहिंजा टुटा फुटा अल्फाज़ मंज़ूरी मक़बूल फरमाए व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।